नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आज सबके बीच में एगो खास खबर लेके आइल बनी। हम महेश तिवारी, खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। आज बात कर ली पावर स्टार पवन सिंह जी के नेक्स्ट देवी गीत एल्बम के बारे में। पावर स्टार पवन सिंह जी नेक्स्ट जोन एल्बम रिलीज कर रहल बनी, गाना जोन रिलीज कर रहल बनी वो वेब कंपनी से रिलीज हुई। जी रोग लोग को बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी एने बीचे एगो बहुत सुपर हिट धमाका दिले रहनी है वेब म्यूजिक से, पुदीना ए हसीना। वही कंपनी से पावर स्टार पवन सिंह जी के एगो फिर देवी गीत आ रहल बा, वैसे ही धमाका होखे वाला बा, जौना के नाम है गाँव के दशहरा। जी गाना के नाम है गाँव के दशहरा। वो गाना के राइटर सुमित चंद्रवंशी जी बाड़े, बहुत ही सुपर हिट राइटर, एक से एक बवाल गीत लिखे वाला। पावर स्टार पवन सिंह के संगे ना जाने कितना सुपर हिट गीत लिखले बाड़े। उम्र उनकर भले कम बा लेकिन तजुर्बा बहुत ज़्यादा बा सुमित भाई के। सुमित चंद्रवंशी के फिल्म से लेके एल्बम तक पूरा धमाल मचा देवेले अपना गाना से। उहे भाई के एहमे गाना बा पावर स्टार पवन सिंह जी गौले बनी। ए गाना के म्यूजिक के बात कल जाओ तो सुपर स्टार म्यूजिक डायरेक्टर छोटे बाबा बसही। जी छोटे बाबा के म्यूजिक के कोई जोड़ा ना रहेला। पावर स्टार पवन सिंह जी ना जाने कितना अपना आवाज़ के सजैले बनी छोटे बाबा के म्यूजिक के संगे। बहुत सारा सुपर हिट फिल्म बड़ुए या एल्बम बड़ुए। ऐसा मान ली कि पावर स्टार पवन सिंह जी और सुमित चंद्रवंशी जी और छोटे बाबा, ये तीनों लोग के जोन तिकड़ी बड़ुए, ये जोन गाना में मिल जाला वो गाना के पूरा जान बन जाला, वो गाना पूरा बवाल हो जाला, एकदम बवंडर मच जाला। तो संजोग से भजन में वो तीनों तिकड़ी मिल गई बा, तो ये देखे वाला चीज़ बा कि कितना बड़का बवाल होई। ये पूरा कन्फर्म बड़ुए कि गाना एकदम सुपर हिट होई, माइंड ब्लोइंग होई। और गाना के वीडियो के बात कर जाओ तो बस पावर स्टार पवन सिंह जी के फेवरेट डायरेक्टर रवि पंडित जी बने। ये गाना के वीडियो डायरेक्शन रवि पंडित जी कैले बने। ये गाना वेब म्यूजिक से रिलीज हुई, मेन चैनल से। ये गाना हो सकता कि आज शाम के या कल सुबह तक ये गाना हमनी के देखे के और सुने के मिल जाई। जैसे ही गाना के टाइमिंग फिक्स हो जाई, पोस्टर रिलीज हुई, हम फिर एक बार वो सब के बीच में एगो वीडियो के माध्यम से आइब और वह लोग के सूचना देम कि गाना कब रिलीज हुई। और भोजपुरिया समाज से आग्रह बा कि रउआ लोग पावर स्टार पवन सिंह जी के फैन बानी तो इस चैनल के सब्सक्राइब करी, ताकि कुछ मोटिवेशन मिले हमरा और कुछ नया नया अपडेट रउआ लोग के बीच में लेके आवत रहब। आशा करतनी कि वीडियो रउआ लोग के अच्छा लागल होई। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।